आज हमनी के प्लान बन गल हुआ मेला घूमे जाए के जौन की लागल बा कांट सा देखा भाई सब नहा धोआ के सेंट मार के आयल बना हम तो भाई कलुआ बानी कतनो नहाले में करिए हम एक रात न गोर होती तो 10 दिन आने थी सारा पानी बचा के हम पाकिस्तान भेज देती कोनो बात ना मेला की तरफ आगे बनी सन तीनों को एक बाइक पर सवार होके कहे कि भैया तेल बहुत महंगा बा तो पेट्रोल बचा के उहे पैसा से हमनी के झूला झूल जाम सन और शाम के ही चलते जाते हैं कि जानते हैं घामा कितना बा एकदम करिया चुहार हो जाए सन घामा में और दूसरा का बात पसीना से पूरा कपड़ा से लेके पैंट तक भीज जाई तो शाम के मौसम एकदम एंजॉय करते हुए गनी सन मेला देखते एकदम मन में चुलबुली बच गल लड़का वाला फीलिंग आयल कि मेला बा आगे जाके भाई बाइक पार्क में लगे पता चली बाइक को चुरा ली तो सारा मेला खेला हो जी घर वाला निकाल दिया सन आगे पहुंची सन तो देखा ये जय भगवान जी पहले तो जे भी वीडियो देखा था सबके मनोकामना पूरा कर जे मांगे के मांग लोग भाई आ मेला हवा 7 तारीख तक आके एकदम बम्पर घूमा लोग एंजॉय कर लोग मेला तहीं से आगे भाई मेला तरफ बनी तो देखा तनी चाचा फौसूल पिजा होता प्याज कटियन की काई तो नहीं के पता आइए मंदिर के उद्घाटन बा जय महादेव जी सबके मनोकामना पूरा कर दी ओकर बाद हमके टीका चंदन करा के कि मेला घूमे आयल बनी सन लेकिन मंदिर घूमल सबसे जरूरी बात बा हमो टीका चंदन करा के आगे बनी सन कि मेला पूरा घुमा के तालुक हम दिखा देतनी जे नहीं आ सकत तुम वीडियो देखो आ मेला पूरा हम घुमा देम पूरा काट सके ठीक बा आगे बनी तो देखनी भाई 12 टॉपर मान से जा आ प्रवचन होता तो देखे एको नहीं कि ऑर्केस्ट्रा होता है जाम लगा रही चौकी टूटत रही आगे बनी सन देखो भाई सब कहतन कि ना हम ये लेम अपना गर्लफ्रेंड ला बहुत खुश होके कहतन लेम जा भाई लो लोग हमो कोई के चूड़ी देती कनबाली देती लेकिन का करबा हमरा भी तो कोई बा ना कोई होके तो कमेंट कर दी हम भेजवा देम ओकर बाद एक डिनर सेट सब कुछ मिलता है जब आगे बनी तो भाई जो का टैटू करावे के बकरा लिया दिल देख के मन के कोई के दिल दे दी आ साथ ही अंगूठी दे के ही जब प्रपोज करके आ मंगलसूत्र बेचाते रहे किंग के बियाह कर लिए लेकिन कोई मिली का और बाद बियाह के बाद देखा फास्ट फूड सांवरिया के आइसक्रीम और बाद बैलून सब देती लेकिन का करबा हम सिंगले रहे कौन सिंगल मचैया देखा हम वीडियो देखे कितना लोग ये मचाई लग जाला आई झूला पर हमनी के कितना शौक बचपन में चढ़े के अब ना चढ़ावत रहे आगे बनी तो देखनी बउआ जलेबी बेचतन भाई मेला के जलेबी जरूर खेलो ओकर बाद हमनी के चलनी सन भैया झुलुआ झूले वैसे बड़का झूले तो छोट बा लेकिन भाई एकदम चक्कर लगाए वाला ब्रेक डांस है पर हमनी के चढ़ी सकता सन तो मस्त टिकट कटा के अपनी के पहुंचती सन ब्रेक डांस पर कहे कि भैया मजा ले लेवे के झूला के हमनी के तो मेन झूले जानी सन मेला में और झूला झूल के भाई मजा कर मतलब देखो आवड़ी कहीं मेला जानी सन सोनपुर मेला 50 रुपये में इतना ना घूमे जितना हेजा घुमा दिलक मतलब 50 रुपये में एकदम दिल खुश हो गल मन तक लग दोबारा बजे फेन कहीं ना पैसा घट जाए आगे बढ़ो आई मोट के कुआं देखो बड़ा बढ़िया बन एकरा के ना कनिए भाई पीछे रहे आ देखो लड़का से एकदम जिप्सी पर बैठ के घूमता सन आगे हमनी के मेला के जलेबी किन्नी सन तीनों गोरा आ भल के कहीं वो खा ले के मेला के जलेबी बहुत नामियर हो लोग आ मेला के जलेबी खा के हमनी के बनी सन आगे के तरफ मेला के जलेबी तो खियावे वाला नहीं कि अपने से किन के खा लेनी सन क्या करबा खियावे वाला बात आ जाओ अभी इतना बचल बा ना मिली आगे बनी तो मनरेगा के खूब बढ़िया एगो लाइन लिखल जौन तालुक लोग पढ़ लोग खूब बढ़िया देखा बाबा के कुटिया आ घरे जैसे पहुंची भैया हम मिल गल सांप ई पूरा सांप के वीडियो हम अगिलका पार्ट में जरूर अपलोड करें तो हमें फॉलो करा वीडियो शेयर कर